जयकारी लागत है कितनी तक खबरी बाजत रही भैया प्रमोद भाई तुम लोग क्या तो हमारी खबरी पर गाई तनी देखी कि कितना बाजत है खबरी कि गम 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 के देखिए आयुष्मान भारत से बम भैया की तरफ से बम सिंह जी बड़का भैया की तरफ से आशीर्वाद मिला पूरा गांव यहाँ पर कृपा बनोले आप लोग प्रणाम कराओ तो जगराता कराओ तो लेकिन हम खबरी पर आए कि गम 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 के माई हो चावा चावा क्या बात है हाय खबरी वाली ए माई हो चावा चावा चमके रवा ए माई हो आचार्य बंधु सिंह जी की तरफ से आशीर्वाद मिला सबके प्रवीण की तरफ से कैसे कहा जाए कि जब कौनो पूजा होला होला गांव शामिल होके करावेला एक रे माई की पूजा भी केहू कुछ देला केहू कुछ सामान देला सबका सहयोग कैसे बनता कैसे क्या बोला धूप तारे आहिरा के भूलावा हाथ उठे जिस कमेटी के सदस्य लोग पूजा तक रास्ता खाली करेंगे होने बैठे जे कमेटी के सदस्य लोग अभी तो हमने चाहबो करो मुकेश भैया और कमेटी के सदस्य लोग के ना चाहूं कि माई की भक्ति में कुछ कहे के जोर के झूमे की बाबाई ताकि कुल काम सुधार दे कि माई के पुरावल बाचौ का बोलावल उहा ठंडी के सीजन पर अब बाबा रामदेव कहलन कि थपड़ी बजौला के फायदा बा ठंडी दूर हो जाले बीमारी भी दूर भागे कहन रामदेव की जवन जवन के देर में बजावल सब हम को हॉस्पिटल ना जाना देखले बा केहू हॉस्पिटल में दवाई ले सही बताई उ दिन भर ताली बजावल सब स्वस्थ रहल सब थपड़ी बजौला के
एकरे बजे बजा कर अरे भीड़ भजी हो जगत का दुआरी भीड़ भजी हो जगत का दुआरी अम्बाजू वाली जगत का दुआरी अम्बाजू वाली जगत का दुआरी भीड़ भजी हो जगत का दुआरी भीड़ भजी हो जगत का दुआरी आयुष्मान भारत के प्रोपराइटर एगो ना दो बोला बिहार और झारखंड जेकर अंडर में बबीता सिंह जी की तरफ से बार बार वंदन अभिनंदन हमारी तरफ से बिहार के दो राज्य ना भारत के पूर्ण राज्य में आप प्रोपराइटर हो जाए दुर्गा माई कृपा कर कैसे केहुलिया के नरियल चढ़ावे केहुलिया के नरियल चढ़ावे केहुलिया के नरियल चढ़ावे केहुल चढ़ावे लंबानी को पानी केहुल चढ़ावे लंबानी को पानी भई हो जगत का दुआरी जगत का दुआरी भई हो जगत का दुआरी वार्ड सदस्य आपके बार पुरस्कार आगे आपकी कृपा करें और बार बार आपके साथ साथ पूरा कैसे के बोला के बामन खिलावे के बोला के बामन खिलावे केहू खिलावे लखन्ना कुमारी केहू खिलावे लखन्ना कुमारी उधर से मामा रविंदर मामा लगत है ज्यादा ठंडी लगत होगा गमछा पहले से लपेट ले गमछिया उतार के हथवा उठा के थपड़ी बजा टिक्के हु बोला के बामन खियावे आ के हु खियावे लकन्या कुमारी फिर भजियो जगदम्बा दुआरी फिर भजियो जगदम्बा दुआरी
भूले साहरे समा कसा तो भैया रात करे हो भैया मोदी साहब भूले साहरे समा कसा